पूजन विधि केर बरस ये मारिया उठान परब अगस्त महीना केर 15 तारीख 2023। पहला पाठ प्रकाशना ग्रंथ अध्याय 11 वचन संख्या 19 और अध्याय 12 1 से 6 तक। दूसरा पाठ पहला कोरिंथी अध्याय 15 वचन संख्या 20 से 27। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 1 वचन संख्या 39 से 56 तक। सुसमाचार पाठ के सुना। वो समय में मरियम पहाड़ में यूदा के गोटेक नगर जायक लगिन जल्दी से निकल गेलक। जकरियास के घरे ढुक के एलिजाबेथ के सलाम करलक। जैसने है एलिजाबेथ मरियम के सलाम सुनलक तैसने है छुआ ओकर गर्भ में उछलक और एलिजाबेथ पवित्र आत्मा से भरपूर हो गेलक। वो गुल कह के कहलक, रावरे जनाना मन में धैन है की और धैन है के रावर गर्भ के फल। मोके ये सुंदर नसीब कैसन मिललक कि मोर प्रभु के आयो मोर टिन आलाए। कारण कि देखो जैसने है राउर सलाम मोर कान में पड़लक तैसने है छुआ मोर गर्भ में रिझे उछलक। और धैन है कि रावरे जे ये विश्वास कर ली कि प्रभु के वचन पूरा हो जाई। तालेक मरियम कही उठलक, मोर आत्मा प्रभु के गुनाइन करेल, मोर मन अपन मुक्तिदाता ईश्वर में रिझायल। कारण कि वो अपन गरीब धंगरीन ऊपरे दया नजर कईर है। एखन से सो पीढ़ी मोके धैन कही। कारण कि सर्वशक्तिमान ईश्वर मोर लगिन बाढ़ काम कईर है। पवित्र है के उकर नाव उकर दया उकर भक्त मन ऊपरे पीढ़ी से पीढ़ी तक होते रहेल। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोम्मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि आयु मरियम केर स्वर्ग उठान हमरे के आसरा देवेल की अगर हमरे हों वो क्रे लेके अपन विश्वास में पुख्ता और बुलाहट में मजबूत रहा होले पाप और शुभ बुराई के खराब शक्ति ऊपरे एक दिन जीते परब और वो कर लेखे महिमा के पुरस्कार पावब। छोटका रूप में कहबो होले विश्वास के बल से बुराई ऊपरे जीत और जीत के पुरस्कार पावे के आसरा। बुराई ऊपरे जीत और जीत के पुरस्कार। क्रेश में प्यारे भाई और बहन मन, आज आयु मरियम के स्वर्ग उठान के परब दिन हमरे मन खुशी मन से हमार स्वर्गीय आबा ईश्वर के स्तुति और गुणगान करा थी। ये लगिन कि वो आयु मरियम के ओकर जीवन काल के अंत में गातर और आत्मा संगे स्वर्ग में उठाई ले गलाएं और अपन बेटा यीशु के महिमा में भागीदार बना लाएं। आयो मरियम ये महान पुरस्कार पावे के लायक कैसन बन लाएं। आज के पहला पाठ अनुसार संत जोहन अपन दिव्य दर्शन में ये गर्भवती महिला के दृश्य के देखलाएं जे छुआ जन्म देवे माने नया जन्म देवे के दुख से कलीब के चिल्लात रहे। ये पाठ के मूल अर्थ अनुसार बेर के लुगा पिंधाल ये महिला आयो कलीसिया यानी विश्वासी मन के समुदाय के प्रतीक है के कलीसिया शुरू से लेके आज तक दुनिया में यीशु क्रिस्त के सुसमाचार के प्रचार करे और ओकर वचन के मनवा मन के दिल में जन्म देवे के लगिन एक आयो लेखे जन्म दुख साहेल। जेनियर एक आयो छन एक आयो जन्म देवे के बेरा दुख साहेल ओहेनियर धर्म सतावट के दुख आयो कलीसिया सहाते आवाथे। माने शुरू के कलीसिया में विश्वासी मन ऊपरे जे भयानक धर्म सतावट होवत रहे वो के एक आयो के प्रसव पीड़ा संगे तुलना करल जाहे। मगर पाछे कलीसिया के धर्म शिक्षा में धर्म पंडित मान जीवन के दिव्य दर्शन जोहन के दिव्य दर्शन में देखल महिला के गुण लक्षण के आयु मरियम के गुण लक्षण और जीवन संगे तुलना कर लाए। ये लगिन कि मरियम के गुण हो। कलीसिया के गुण संगे एकदम खाप खायल। आयो मरियम हो आयो कलीसिया लेके हैं अपन बुलाहट और मिशन के पूरा करेक लगिन, यानी एक पुख्ता विश्वासी जीवन जियक लगिन। बुराई के ताकत मन द्वारा बहुत सताल गेलाएं। सेकर से धर्म पंडित मन आइज के पहला पाठ के विषय के मरियम के जीवन लगिन ठीक है लागू कर के कहन कि वो अपन बुलाहट और मिशन काम के पूरा करे और उकर अनुसार चले लगिन। आयो कलीसिया लेके हैं भयानक दुख साहेक पड़लाक। उखो बुराई के शक्ति चाहे ख्रीस्त विरोधी शक्तिमान संगे सोप खान लड़ेक पड़लाक और आखिरी में ये लड़ाई में वो जीत लाई। सेकर से आज हमरे आयो मरियम केर स्वर्ग उठान परब दिन वोकर जीत केर परब मना थी, वोकर विजय केर परब मना थी। मरियम केर गोटा जीवन गोटे विश्वास केर यात्रा रहे। अपन जीवन यात्रा में वो के कईनो बेर पाप बुराई और बगड़ाई केर शक्ति संगे लड़ाई मारे पड़ला। आज केर पहला पाठ में बताल सात टू मूड केर बड़का जबर ढेना सांप जे वो महिला केर जन्मल छुआ के लीले खो जात रहे। दुनिया केर सब बुराई चाहे खराब शक्ति केर चिन्ह है के प्रतीक है के दुनिया में बुराई के शक्ति भयानक ढंग और जोर शोर से काम कर रहा थे। ओके बुझाए लगी पहला पाठ बतायल कि डेना शाम केर 7 टू मोड़ 7 टू सींग रहे और वो अपन फोचरी से आकाश केर एक तिहा तिरगन मन के बढ़नाए के धरती ऊपरे पटक देवे पारात रहे, धरती ऊपरे पटक देवे पारात रहे। ये भाषा के अक्सर अक्सर नहीं बुझे चाहिए। इकर माने हमार जीवन के सत्यानाश बटे लेजेक और हमार विश्वास के बागड़ाए लगे। दुनिया में पाप अनेस खराबी और बुराई के ताकत मान कितना भयंकर चाहे उकर घिंचाव कितना शक्तिशाली है। ओकर विरुद्ध में मरियम लेके हमरे के हो निरंतर लड़े पड़े। तनिक सोचा मरियम के अपन जीवन यात्रा में डेना सांप यानी बुराई के शक्ति संगे कैसन कैसन लड़े पड़ला। सबसे पहले एक महाराजा यानी अगुस्तुस कैसर के राज हुकुम मानिक लगिन अपन बुहियर गांव छोड़े पड़ला और अपन गर्भावस्था के आखिरी समय में घर सुमारी लिखवाए लगिन नाजरत से काफी दूर बेतलेहम जाए पड़ला। रौरे मान मरियम के असुविधा और चिंता के अंदाज करे परम अपन गर्भावस्था के आखिरी घड़ी यीशु के जन्म देवे बेरा अपन निज आदमी मन से तिरस्कार के सामना करे पड़ला और धर्मशाला में वो के जगह नहीं भेटाला। रौरे मान वोकर असुरक्षा और तिरस्कार के सोचे पराब बालक यीशु के हेरोद राजा के जान मरवा मन के हाथ से बचाए लगिन राइतो राइत परदेश यानी मिस्र देश भागे पड़ला और आखिरी में अपन एकलौटा बेटा के एक महादोषीदार लेके क्रूस पर ठोकाई के मोरेक के देखे पड़लाक। जाओ भी डेना शाम के विषैला शक्ति मरियम के विश्वास के लीलेख नाश करे लगिन ढेर चेष्टा करला। होले हो मरियम दूत संदेश बेरा देवल बचन में तन को हिलो डोलो नी होलाएं। अपन गोटा जीवन के परमेश्वर के समर्पण करके वो कही रहाएं देखू मोय प्रभु के धंगरीन है को राउर बचन मोर में पूरा होवोक। लूकास अध्याय 1 वचन संख्या 38। जब भी मरियम ईश्वर के सो विचार और मतलब मन के बेस लेके नी हो बुझ रहाएं त्यों आज के सुसमाचार पाठ में जे लेके एलिजाबेथ कहलाएं से लेके वो विश्वास कर लाएं कि ईश्वर अपन बचन के अपन ढंग से और अपन समय में पूरा करबे करबाएं। लूकास अध्याय 1 वचन संख्या 45। वो ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन अपने के सौंप दिलाएं और ईश्वर द्वारा चलाल जाए लगिन। राजी होलाए। वो अपन समर्पित विश्वास और ईश्वर के वचन ऊपर अटल भरोसा के चलते आखिरी में बुराई के सब खराब शक्ति ऊपर जीतलाए, बुराई के सब खराब शक्ति ऊपर जीतलाए। मरियम आज के सुसमाचार पाठ में खुद कहें कि सर्वशक्तिमान ईश्वर मोर लगिन महान काम कर हाय, पवित्र है के उकर नाम। लूकास अध्याय 1 वचन संख्या 49। मरियम के अटल विश्वास और परमेश्वर के वचन ऊपर भरोसा लगिन ईश्वर के बहुत बड़का इनाम दिलाए। वो इनाम ये है कि वोकर मरण के पाचे वोकर गतर के सारेक नहीं दिलाए, मगर ओके गतर और आत्मा संगे स्वर्ग में उठाई ले लाए। ये है कि हमरे कहिल मरिया के स्वर्ग उद्ग्रहण। ये महान वरदान ले, ये महान वरदान दे के ईश्वर मरियम के पाप, बुराई और अनंत मरण से पूरा पूरी मुक्ति प्रदान कर लाए। सेकर से आयो मरियम के गोइट से हमरे हो आइज ईश्वर के गुणगान करके कहा थी कि सचमुच ईश्वर उकर लगे महान काम कर रहे और हमर जीवन में हमर लगे हो वो है नियर महान काम कर रहे, पवित्र एके उकर नाम। इकर पाछे हो हमरे इकर पाछे हो यानी भविष्य में प्रभु हमर लगिन और सचमुच महान काम करवाएं अगर हमरे मरियम लेके अपन विश्वास के बल से बुराई के ताकत मन से लड़ के उमन के हरवा। आज हो हमार दुनिया में कईनोठू डेना शाम के शक्ति यानी बुराई के शक्ति है ये ख्रीस्त के सुसमाचार के गुण मन के नाश करे खोजेल, जैसन कि पाप, बेईमानी, घुसखोरी, निशाबाजी, अन्याय, दुर्नीति, दलबंदीपन, मोबाइल फोन के खराब खराब पिक्चर मन और के सस्ता सस्ता फॉरवर्ड करे इत्यादि। ये खराब शक्ति हमार व्यक्तिगत चाल व्यवहार के और हमार आत्मिक गुण मन के हो नाश करे खोजेल। अगर हमरे पाप और दुर्नीति के कारोबार संगे राजी नहीं होइल होले कईनो जन राजी होए लगिन हमार ऊपर दबाव डालें हमार समाज में, चाहे वो मन हमार पासे नहीं हो पाए। जब हमरे मान ईसन परिस्थिति के सामना करेल तब मरियम लेके का हमरे मान अपन बुलाहट में ईमानदार रहिल की हमार बुलाहट के बुराई संगे लड़े, बुराई के साथ देवे हमार बुलाहट के खिलाफ के हमार बुराई के साथ देवे हमार बुलाहट ना लगे। जब जब हमरे निशाबाजी के साथ देविल, जब जब डाइन टोनाही के साथ देविल, जब जब घुसखोरी के साथ देविल, जब जब गांव टोली में दलबंदी पान और फुटपाट के साथ देविल, जब जब बदनाम और इसिंगा के गोइट के साथ देविल, जब जब मोबाइल फोन के खराब विचार और खराब काम लगिन व्यवहार करिल, जब जब निंदा बदनाम चुगली चपाटी के बकवासी गोइट मन के फैलाइल, तब तब बुराई के साथ देविल और हमार बुलाहट के रद्दी कर देविल। का हमरे अपन बुलाहट अनुसार चाल चल के दुनिया में यीशु के नाम के साक्षी देविल की। मरियम जे लेके दुनिया में यीशु के जन्म दिलन से लेके हमरे यीशु के गुण के हमार माझे जन्म देविल की। आयु मरियम के स्वर्ग उठान हमार लगिन एक आसरा के परब है के, कारण कि अगर हमरे मरियम लेके पुख्ता विश्वास करिल और अपन बुलाहट में ईमानदार रहिल होले हमरे हो वहे इनाम पावा। सेकर से आज के परब हमरे के अपन आगाड़ी महिमा के आसरा देकर मरियम खान जहाँ आहाई वहाँ पहुँचे लगिन हमरे स्नान दिन से है बोलल जाए। आज के परब हमरे के आसरा देवल की हमरे हो मरियम लिखे हैं जब दुनिया के अंत में प्रभु यीशु के दुनिया के अंत में जब प्रभु यीशु महिमा के साथ फिरा पाए तब गतर और आत्मा के साथ स्वर्ग में उठाई लिया जाब। कारण कि हमरे प्रेरितों का धर्मसार में काहिल की देह के पुनरुत्थान पर मैं विश्वास करता या विश्वास करती हूँ। प्रेरितों का धर्मसार में हमरे कहिल की देह के पुनरुत्थान पर मैं विश्वास करता या करती हूँ। आज के दूसरा पाठ में संत पौलुस कहन की अंत में यानी प्रभु के अंतिम आगमन बेरा वो अनेश के सोब ताकत मन के नाश करवाएं और सोब बैरी मन के अपन गोड़ तरे गिराई देवाएं। नाश करे लगिन आखिरी बैरी है के मरण। पहला कोरिन्थिया अध्याय 15 वचन संख्या 24 से 26 तक आज के दूसरा पाठ काहेल। अगर हमरे मरियम लेके ईश्वर के वचन ऊपरे पक्का विश्वास करके वोकर इच्छा के हर एक विषय में पूरा करब हले हमरे के हो वो है पुरस्कार मिलबे करी। हमरे हो अनंत मरण यानी ईश्वर से अनंत काल तक जुदा होए के खतरा से मुक्ति पावा। का हमरे मरियम लेके ईश्वर के वचन पूरा होबे करी से के विश्वास करील की। का हमरे उक्कर लेके अपन बुलाहट में ईमानदार आही की। का हमरे पाप और बुराई ऊपरे जीतेक लगिन चेष्टा करील की। ईसन करब हले जरूर मरियम के इनाम हमरे के हो भेटाई। हमर सौभाग्य है कि आज मरियम उठान परब दिन हमरे हमार भारत देश के स्वाधीनता दिवस मना थी। हमरे जाना थी कि हमार देश अंग्रेजी मन से राजनीतिक तौर से स्वाधीनता पाहे होले हों। डेना शाम के विषैला शक्ति से घुसखोरी और भ्रष्टाचार से स्वाधीनता नी पाहे। हमार देश में डेना शाम के खराब शक्ति के चिन्ह ये है कि धर्म धर्म के बीच में घृणा भाव यानी नफरत और फूट सिर जाए, विभाजन करे, जाइत जाइत के भेदभाव, भ्रष्टाचार, घुसखोरी, उन्नति चाहे विकास के बहाना लगाई के मूल निवासी मन के जमीन के लूटपाट, अल्पसंख्या के आदमी मन के अधिकार के लूटे के चेष्टा, क्रिस्तान मन के गिरजा घर मन के पोड़ा जला करे, देश के विभिन्नता के अस्वीकार करके एक प्रकार के धर्म भाषा और इतना तक कि खाना पीना के हों सब कर ऊपर लादे के चेष्टा इत्यादि। अगर हमरे ये विषैला शक्ति के विरुद्ध आवाज नहीं उठा हले डेना सांप अनेक महापुरुष मन के बलिदान से जन्माल छुआ के यानी भारत देश के स्वाधीनता के खाई देवी सेकर से ईसन प्रकार के डेना शाम के छेके और एक न्याय समानता और घुसखोरी से मुक्त समाज गठन करे ख्रिस्त विश्वासी मन के कर्तव्य है के और देशभक्ति भी है के। बिनती हे आयो मरियम रवरे के स्वर्ग उठान दिन हमार देश स्वाधीन हो रहे। हमार देश लगिन प्रभु यीशु टिन बिनती करो कि हमार देश रकम रकम के बुराई से मुक्ति पाओ और संपूर्ण स्वाधीनता के डाहर में आगे बढ़ो। आमेन।